आज तक आले, जी न्यूज आले तो आके बतांदे कोनी, दोनों दम झोटा ले रखा है। बिल्कुल। तो आज के टाइम में एक वर्ड चल रहा है, बोला डिप्रेशन, यो बहुत जल्दी आ जाए बालकां में, डिप्रेस हो जाए, बोला डिप्रेशन में हूँ, इस काम की सोची थी, इतनी पढ़ाई करी, नौकरी नहीं लागी, इतना खेला गेम में नहीं आगा गया। डिप्रेस कदे मत हो, सारी जिंदगी करण खातर आप पे मौका है। कितने भी उम्र हो भाई, किसे भी उम्र में नई क्रिएटिविटी आप ल्या सको हो। मैं भी शामिल हूँ, आप भी शामिल हो। मैं कदे कोई भाई नू सोचे ज्ञान देण लाग रहा है, आप चश्मे लाए खड़े है, तो मैं ये रिक्वेस्ट करना चाहूँ, सारे भाग रहे हैं, साइकिल पे पानी ल्याया करदे, साइकिल पे पानी ल्याया करदे। हाँ, दो पीपी टांग के दोनों साइड में। बिल्कुल। हाँ, और स्कूल टाइम की तो बहुत याद है, स्कूल तै शुरुआत हुई। एक तो इसकी बिल्कुल नसें खड़ी, पतली चमड़ी, बिल्कुल जेट ब्लैक है, ठीक है ना। एक जो या बैक है ना, किसी बुल में नहीं मिलती इतनी खड़ी बैक, बिल्कुल 1 इंच की जो मुर्रा जो माथा के ऊपर होया करे। हाँ, ये बैक है। हाँ, ठीक है। ये बैक बहुत कम पशुओं में मिलेगी। देखना आप, अड्डी पकड़ लो इसकी, ठीक है ना। कन्नीदार इसका सींग होगा कि ना कि गोल, गोल तो नीली रावी में मिल जाएगा। कन्नीदार सींग है, चौड़ाई है इसकी, ठीक है ना। कान है जो इसका पत्ता नुमा है, जो यू टर्न मारेगा इस ब्रीड के अंदर। फिर इसके पाँव हैं बिल्कुल सीधे हैं, और पीछे के आगे इसका कोई लेद नहीं है। चौड़ाई देखो इसकी, और पीछे आगे इसका पूंछ है, ऊपर से स्टार्टिंग से मोटी होके बिल्कुल एक भैंस से भी पतली चली जाओगी उंगली के आकार में। टेस्टिकल इसके दोनों साइज है, बिल्कुल हर टाइम एक सा रहेगा। नहीं सकते, आदमी को नहीं खिला सकते। ये पशु है, कितना बड़ा शरीर होता है, ठीक है। तो 100 रुपये सुबह, 100 रुपये शाम को, एक छोटी सी कैलकुलेशन लगा लो, क्योंकि अपने पास ज़मीन है, खेती बाड़ी, सारी चीज़ें, 200 रुपये खा गई, एक महीने में कितने का खा गई? 6000 का। एक साल में कितने का खा गई? 72,000 का। 3 से कैलकुलेट करो उसको, 72 को कितने हो गए? अप्रोक्सीमेटली 2.25 लाख रुपए हो गए। 2.25 लाख तो उसकी लागत हो गई। फिर इस भाई ने तैयार किया, सपोज करो, ठीक है, तो इसने खोला है, बांधा, इसको ये लागत ये थोड़ी है गुल्लक में पैसा डाल दिया, उसके बाद इनको भी तो आउटपुट मिलना चाहिए। जिम्मेदारी हमेशा आप याद रखो, जैसे आज पहुंचे हो ना, वे एक अच्छी चीज को दिखाने के लिए, प्रमोट करने के लिए, जिससे युवा को एक नई दिशा मिले। वे कुछ न कुछ नई चीज जब भी हो, उस चीज को तुम लोगों तक पहुंचाया करो, क्योंकि आज के टाइम जो बड़े चैनल है ना, उन तै भरोसा लोगों का उठ लिया। जो अपने गामा के चैनल है, जो अपने देसी लोग हैं, जो अपने देसी पत्रकार है, गामा में तै जो निकल के आए हैं, इन पत्रकारां ने लोगों तक धरातल की बात पहुंचाई है। क्योंकि आज तक आले, जी न्यूज आले तो आके बतांदे कोनी, दोनों दम झोटा ले रखा है। ये तम बताओ हो ये चीज, और तम बताओगे तो युवा जागरूक होगा। तो थारा सबका धन्यवाद है सबसे पहले तो। दूसरा, मेरे ते मेरे चाचा जी ने, ईश्वर जी ने जिक्र करया कि ऐसे ऐसे गाम में झोटा ल्या रखा है, तो तब इच्छा थी भाई देखना है, ल्या के रखा है मेरे ख्याल से ब्रीड ये तैयार ही, अपना खुद का हाँ, खुद तैयार करी है, ब्रीड तैयार करी है। तो फिर भाई और तो मुलाकात भी हुई, हिसार में मुलाकात हुई, उसके बाद यहाँ आना होया गाम में। और भाई झोटा न देख के नू लागे जणु कोई मूर्तिकार मूर्ति बना के जा रहा है, नू लग नहीं रहा असली में खड़ा। जब आप देखोगे ये तो थोड़ा हल्ला है, जे हल्ला नहीं तो नू लागे जणु मूर्ति है। मूर्ति है। हाँ, इतना शानदार तैयार करया है। और ये एक अच्छी पहल है कि जो बालक नू सोचे है ना कि हम भाई किसी वजह तै पढ़ाई तै रह गए या किसी वजह, बेशक पढ़ भी रहे हो, खूब डिग्रियां ले रहे हो, तो भी इस फील्ड में आप आ सको हो। जिन्हें नू लागदा हो कि हम और कुछ नहीं कर पाए, तो इस तरफ बहुत बड़ा फ्यूचर है और बहुत सुनहरा फ्यूचर है। आप अगर मेहनत करोगे, जैसे भाई ने मेहनत करी है, मेहनत लगेगी, नू नहीं है कि एक दिन में भाई कामयाब हो जाओगे, मेहनत लगेगी, लेकिन जिस दिन आप उस मेहनत में कामयाब हो जाओगे, जब आगे तक पहुंच जाओगे, तब आप जैसे पत्रकार साथी उस चीज़ का जिक्र करेंगे और हौसला मिलेगा कि हमने कोई मेहनत करी थी। जैसे आज दिनेश भाई ने लग रहा होगा कि मैंने जो मेहनत करी, आज उसका रिजल्ट आया है। तो यो रिजल्ट सबका आ सके है। हर युवा साथी से अपील करता हूँ कि एक जगह फोकस ना रह के, भाई मान लो कि किसी काम में आपने दिन रात खूब लगाया और उसके बाद उसमें कामयाबी ना मिली, तो आज के टाइम में एक वर्ड चल रहा है, बोला डिप्रेशन, यो बहुत जल्दी आ जाए बालकां में, डिप्रेस हो जाए, बोला डिप्रेशन में हूँ, इस काम की सोची थी, इतनी पढ़ाई करी, नौकरी नहीं लागी, इतना खेला गेम में नहीं आगे गया। डिप्रेस कदे मत हो, सारी जिंदगी करण खातर आप पे मौका है। कितने भी उम्र हो भाई, किसी भी उम्र में नई क्रिएटिविटी आप ल्या सको हो। चाहे आपकी उम्र 20 साल है, चाहे आपकी उम्र 40 साल है, चाहे आपकी 50 साल है, रोज नई क्रिएटिविटी ल्या सको। एक काम ने अगर आपको धोखा दे दिया, आप उसमें कामयाब नहीं हो पाए, आपकी मेहनत 100% थी, तो बस नू मान लियो कि मेरे में तो है हिम्मत सारी चीज़ां की। यो तो कोई ना कोई अड़चन रास्ते में रहेगी, तो रास्ता दूसरा अपना के भी आप दोबारा तै मेहनत शुरू कर सको हो। और इस तरीके की मेहनत करो जिसमें नई क्रिएटिविटी हो। यही अपील मैं युवाओं से करना चाहूँगा। तो आज जो युवा हैं, वे तो विदेश भाजण की ओर हो रहे हैं सारे सारे, तो उनने के कुछ संदेश दे रहे होगे आप? देखो, संदेश की तो मेरी उम्र कोनी, मैं तो रिक्वेस्ट ही करूंगा हाथ जोड़ के। मैं भीतर भी बताऊं था कि आप है ना, धीरे धीरे अपनी जड़ों की तरफ लौटे तो गए, ये तो श्योर है, बिल्कुल 100%। इब आप कई बार देखते होगे, घरां के कई डिजाइन बनावे हैं, पुरानी हवेलियां पर के डिजाइन बनाने लग गए लोग, पुराने कुआड़ चढ़ाने लग गए। तो कहीं ना कहीं उसी धरातल की तरफ आपां मुड़ के आण लग गए, जो अपने दादे परदादा की विरासत थी। पुराने तरीके के माटी के चूल्हे वगैरह, ये भी रिपीट होंगी सारी चीज़। उल्टी पीढ़ी घूम फिर के ओड़े आओगी, सुख शांति आड़े आके मिलेगी। क्योंकि ये जो डिप्रेशन जैसे वर्ड आए हैं ना, ये क्यों आए? क्योंकि आप आधुनिकता में आप बहुत भाज लिए, उसमें मैं भी शामिल हूँ, आप भी शामिल हो। मैं कदे कोई भाई नू सोचे ज्ञान देण लाग रहा है और आप चश्मे लाए खड़े हैं। तो मैं ये रिक्वेस्ट करना चाहूँ, हम सारे भाग रहे हैं, लेकिन एक दिन सारे मुड़ के आवांगे। जो टाइम सर आ जाएगा वो कामयाब है भाई। इन चीज़ां पर अगर मेहनत करी जावे भाई, फसल के लिए, नस्ल के लिए, खेती में भी बहुत स्कोप है। खेती को तरीके तै करया जावे, खेती को पढ़ाई करके करया जावे, सीख के करया जावे। कि आजकल आपके पास इतने साधन हैं, आजकल तो नू भी कोनी बस सीखण खातर किते दूसरा देश में जाना पड़ेगा। यूट्यूब पे सब कुछ है, जो जिस बारे में जानना चाहता है, गूगल बाबा सारी चीज़ बता दे है। और जिसने नू लागदा हो भाई गूगल पे नहीं हमने बेरा लागदा, तो अपने बड़े बूढ़े गामां में सारे गूगल हैं। बूढ़्यां धोरै जब बैठोगे, वो सारी चीज़ बता देंगे, वो नई चीज़ भी बताओगे, पुरानी भी बताओगे। उन सारी चीज़ों का मिक्सचर करके एक नई प्योद, नई नस्ल, नई फसल तैयार करके आप आगे बढ़ सको। केडी भाई, दर्शकां ने चाहूंगा, मतलब, एक उन बातां का भी बेरा पाटा है, जब आप राजाराम वाला स्कूल में पढ़्या करते, कदे भैंसां की ड्यूटी आपकी भी लागी है? हाँ, लगी होड़ी है पहले तो। हाँ, काफ़ी बार लगी होड़ी है। भैंस तो जोहड़ पे तो ले जाया करदे। और थोड़ा बहुत खेती में भी हल्की फुल्की पे ज्वार का भरोटा काट ल्याए। और पहला साइकिल पे पानी ल्याया करदे। साइकिल पे पानी ल्याया करदे। हाँ, दो पीपी टांग के दोनों साइड में। बिल्कुल। हाँ, और स्कूल टाइम की तो बहुत याद है। स्कूल तै ही शुरुआत हुई। और राजा राम जी के स्कूल में भी, चंद्रशेखर स्कूल में भी, सरस्वती स्कूल में भी, मेहर सिंह जी ने भी बहुत सपोर्ट करया, राजा राम जी ने भी बहुत सपोर्ट करया, देवी सिंह जी ने भी बहुत सपोर्ट करया। तो जितने भी टीचर थे, सबने बहुत प्यार प्रेम दिया। और फिर हरियाणा ज्ञान विज्ञान समिति में भी नाटक नूटक सीखे भाई, वो तो धरातल, वो सब कुछ याद है। और वो याद है जदे फिर आपां इन चीज़ां तै जुड़े रवां। इसीलिए मैंने भी देख्या कड़िया न कड़िया केडी जब भी अपने गांव में अपने आवे है, तो सबसे पहले मेरे हिसाब तै जब भी मैंने नोट करा तो दादा रामसर पर हाँ, जरूर। आज भी मैंने दादा रामसर पे जाना था सीधा। आज तो वैसे भी जाना था क्योंकि मैं आज नई गाड़ी मेरे को कंपनी ने दी है, तो उसकी भी धोक मरा के ल्याणी है। मैं फिर खाटू श्याम मंदिर पर गया था, मंदिर बनाया अपने गांव में। उसके बाद यो भी मंदिर है भाई, पशुधन अपना मंदिर है, ये दूसरे मंदिर में आ गए। और इब अपने तीसरे मंदिर में दादा रामसर पे भी चलांगे। तो अपना मंदिर खेड़े सब कुछ अपनी विरासत है, ये सारे जरूर जाके आवांगे भाई। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद भाई। लास्ट में आप तै चाहूंगा, इसकी खासियत के कुछ है जो कि वो अभी इसके सामने सारे बैठ के एक एक पशु की खासियत दिखाई जाएगी। बिल्कुल। ठीक है ना, 2 मिनट में अभी इनको एक बार आप बेसिक सी बता दो। बेसिक सी बता दो। इसकी बेसिक सी अब स्टार्टिंग करेंगे इसके मुर्रा ब्रीड के अंदर जो है, एक तो इसकी बिल्कुल नसें खड़ी, पतली चमड़ी, बिल्कुल जेट ब्लैक है। ठीक है ना, एक जो ये बैक है ना, किसी बुल में नहीं मिलती इतनी खड़ी बैक, बिल्कुल 1 इंच की जो मुर्रा जो माथा के ऊपर होया करे। हाँ, ये बैक है। हाँ, ठीक है। ये बैक बहुत कम पशुओं में मिलेगी। देखना आप, हड्डी पकड़ लो इसकी, ठीक है ना, कन्नीदार इसका सींग होगा कि ना कि गोल, गोल तो नीली रावी में मिल जाएगा। कन्नीदार सींग है, चौड़ाई है इसकी, ठीक है ना, कान है जो इसका पत्ता नुमा है, जो यू टर्न मारेगा इस ब्रीड के अंदर। फिर इसके पाँव हैं बिल्कुल सीधे हैं, और पीछे के आगे इसका कोई लेद नहीं है। चौड़ाई देखो इसकी, और पीछे आगे इसका पूंछ है, ऊपर से स्टार्टिंग से मोटी होके बिल्कुल एक भैंस से भी पतली चली जाओगी उंगली के आकार में। टेस्टिकल इसके दोनों साइज है, बिल्कुल हर टाइम एक सा रहेगा। इसका you आकार के अंदर जी, एक इसका ब्रीड वगैरह अगर किसी किसान भाई ने चाहिए तो? इसकी ब्रीड वगैरह, मतलब उसका अपन सीमन तैयार करवा रखे हैं। सीमन आपने तैयार? हाँ, हाँ, सीमन अवेलेबल है इसका। मलिक साहब ने पूछ लें। कुछ कहना चाहोगे, मतलब आप भी इनसे जुड़े रहते हो, मतलब जो इस भाई ने ये झोटा तैयार करया है, तो आप क्या कुछ कहना चाहोगे? नहीं भाई, बढ़िया झोटा तैयार कर रखा है भाई ने। हाँ, जो करेक्टर है भाई ने जो बताया, सही करेक्टर बताए हैं, ठीक है। वो तो देखो भाई, जैसा आपका चेहरा वैसा मेरा नहीं होगा। बिल्कुल। ठीक है, मेरा डिफरेंट होगा। ये थोड़ी है कि हाँ भाई आप हिंदुस्तानी हो या कुछ और, जाट समाज से नहीं हो या उससे नहीं हो, ऐसा कुछ नहीं होता, ठीक है। कुछ ना कुछ तो डिफरेंस आएगा भाई, कोई भी चीज़ होगी, कोई भी ब्रीड होगी, कुछ ना कुछ डिफरेंस होगा, ठीक है। प्योर मुर्रा ब्रीड है भाई। एक किसान, मतलब जो किसान का बालक अपना खुद की ब्रीड इस तरह तैयार करे हैं, हाँ। मतलब उसके ऊपर कितना के कुछ खर्चा आ जाए, मतलब भाई देखो, हमारे यहाँ पे जो गांव में ज़्यादातर भैंसें हैं, बहुत सारे गांव ऐसे हैं फिलहाल में अपने हरियाणा में, अब तो बहुत है, यूट्यूब ने बहुत साथ दिया है, ठीक है। बाहर के जो ग्राहक थे वो सीधे आना स्टार्ट हो गए हैं, ठीक है। पहले क्या होता था, 70,000 की झोटी दे दी, 60,000 की दे दी, 3 साल लागत लगा के, 3 साल की एक छोटी सी कैलकुलेशन मैं बताता हूँ आपको। 100 रुपये में एक टाइम पे खिला नहीं सकते, आदमी को नहीं खिला सकते। ये पशु है, कितना बड़ा शरीर होता है, ठीक है। तो 100 रुपये सुबह, 100 रुपये शाम को, एक छोटी सी कैलकुलेशन लगा लो, क्योंकि अपने पास ज़मीन है, खेती बाड़ी सारी चीज़ है। 200 रुपये खा गई, एक महीने में कितने का खा गई? 6,000 का। एक साल में कितने का खा गई? 72,000 का। 3 से कैलकुलेट करो उसको, 72 को कितने हो गए? अप्रोक्सीमेटली 2.25 लाख रुपये हो गए। 2.25 लाख तो उसकी लागत हो गई। फिर इस भाई ने तैयार किया, सपोज करो, ठीक है, तो इसने खोला है, बांधा, इसको ये लागत ये थोड़ी है, गुल्लक में पैसा डाल दिया, उसके बाद इनको भी तो आउटपुट मिलना चाहिए। फिर इनको मिलना चाहिए 50, 60, 70 हज़ार रुपये, तो 3 लाख रुपये में एक पशु तैयार होता है। और हम भैंसों बेच रहे हैं 1 लाख की, 70 हज़ार की, 90 हज़ार की, 1.10 की, 1.20 की, 1.25 की। उसके पीछे हमारा भी कारण रहा है। कि हमने ब्रीड के ऊपर काम नहीं किया। जैसे कोई भी भैंस है जो बुग्गी में कटड़े चलते हैं, भाई भैंस क्रॉस हो रही है, करवा दे, ये पता नहीं किया उसकी फादर साइड क्या है, मदर साइड क्या है। वही वाली बात है, किसी ने बोला था घोड़ा 60,000 का भी होता है, 6 लाख का भी होता है, 60 लाख का भी होता है, 6 करोड़ का भी होता है। ठीक है, सिर्फ हमारे को ब्रीड के ऊपर काम करना है, ब्रीड क्या है। ठीक है, यही अपने जो किसान भाई हैं, जो अपने भाई पशुपालक है, इसके ऊपर ध्यान दें कि हमारे को अच्छी से अच्छी सुपर क्वालिटी देखनी है। ठीक है, अब दिनेश भाई है, इनका बुल है, बहुत बढ़िया है, उनको इससे ऊपर एक बच्चा इनसे ले लिया, इनसे ऊपर और ब्रीड दिखाई देती है, हाँ भाई उसके पास है 28 किलो वाली का, 30 किलो वाली का, वो कटड़े के करैक्टर अच्छे हैं भाई, उससे लो। तो नस्ल सुधार करो आगे से आगे। ये नहीं है एक बार जो हमने बीज बो दिया ना, ये बीज जो हमने बोया है, ये 3 साल के बाद रिजल्ट देगा। तो हम 3 साल तक पालना है, 3 साल तक अगर कच्चा बीज लगवा दिया, कोई फ़ायदा नहीं भाई, 70,000 की उसके बाद बेचने की, फिर हमारे को किसानों को लॉस कितना हुआ, 2-2.25 लाख रुपया घाटे में चला गया। इसीलिए अगर उसकी न्यू कह दिया ना, बहू ब्याज में चली जा, तो बहू ब्याज में जावा है, किसान वहीं की वहीं। इसीलिए भाई, एक ये खोर फूटी हुई है ना, सपोज करो, मैं मेरे व्यापारी भाई भी बताता हूँ, मैं देखता हूँ भैंस कितने की लिया है, 2.5 लाख की, कितने की बेच दी, 4 लाख की बेच दी। अरे उसने मुनाफा तो दिखा दिया, 1.5 लाख रुपए की बेच दी या इतने की बेच दी, उसकी ये सीमेंट नहीं लगती है, खोर के ऊपर एक ईंट नहीं रखी जाती है। क्यों? साथ में दूसरी भैंस आती है, वो लॉस कर जाती है, किसी के थण में इन्फेक्शन हो जाता है, किसी को कुछ। एक मैनेजमेंट का होना बहुत ज़रूरी है। जब तक हमारे पास मैनेजमेंट नहीं है तो हम इस फील्ड में कामयाब नहीं हो सकते। ठीक है, मेरे दो फार्म है, 150, 175 भैंस है हाई क्वालिटी की। मैं कितना रह पाता हूँ? सभी भैंसों की तो मैं मिल्किंग नहीं कर सकता। जी। आज मालिक की नज़र और नौकर की हाथ काम करते हैं। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद आप। हाँ भाई।